संत सेवालाल महाराज की। आद्यशक्ती सगुणा। बजरंग बली हनुमान। गुरु प्रेमदास महाराज। जय जय करू मोतीवाळे रो, सतगुरु सेवालाले रो। जय जय करू तुळावाळे रो, सतगुरु जय जय करू सेवालाले रो। जय जय करू तुळावाळे रो। ए, पेलो मुजरा करू माले रो। वा, वा, वा। ओरे कन खजानो ज्ञाने रो। वा, वा। सद्भावना देवाळे रो। जय जय करू सेवालाले रो। पेलो मुजरा करू माले रो। वा, वा, वा। ओरे कन खजानो ज्ञाने रो। वा भाई वा। सद्भावना देवाळे। जय जय करू तुळावाळे रो। सुरुवात जे समाजेर माय महान संत वेगे, समाजेन भक्ती ज्ञानेर मार्ग बतागे असे महान संत शिरोमणी सेवादास महाराज। ओरो आपणे सेरे सारू आशीर्वाद मागतानी कार्यक्रमेन सुरुवात करतो, सुरुवात। अय्यो, संत भक्त समाजेमा मोठो। वा, वा, वा। बोल भजन हुवो कोनी खोटो। वा भाई वा। केगो भविष्य तिन्ही काळे। जय जय करू तुळावाळे रो। संत भक्त समाजेमा मोठो। बोलो भजन हुवो कोनी खोटो। वा, वा। भूत भविष्य तिन्ही काळे। जय जय करू तुळावाळे। हो, वनच का कवर करेचा? वनच का बलायचा? बलाती आयवाळो छेनी, पण वर गुण गायच गुण। समाजेर मा एक शक्तिशाली महान संत वेगो आणि वो जो वरे मुखे माईती जो शब्द निकळो, ऊ शब्द खोटो कोनी वो, खोटो कोनी। का कोनी वो? सत्य सारू जीवेन माळो। अंधारेमा करगो वजाळो। ज्ञान दिवलो बाळे वाळे। जय जय करू तुळावाळे। सत्य सारू जीवनेन बाळो। अंधारेमा करगो वजाळो। ज्ञान दिवलो बाळे वाळे। जय जय करू तुळावाळे। हो। समाजेर माई स्वतःरे जीवनेन बाळतानी समाजेर माई भक्ती ज्ञानेरो वजाळो करेवाळो संत सेवालाल महाराज, ओरो आपण गुण गारेचा गुण। कसे सारू? सत भक्तेरी बसायो लाज। थोरी राजारी लंगायो धाज। काळ संकट टाळेवाळे। जय जय करू तुळा। आचे विचार देवाळो असो महान संत शिरोमणी सेवादास महाराज, बडे बडे संकटेन टाळेवाळो, जेरो भाव छ, जेर श्रद्धा छ, जेरो विश्वास छ, ओरो काम करच काम। खरं, भाव भाव श्रद्धा करो, भाव श्रद्धा रकाडो भरोसो। अरे भाई वाह। करू विनंती देतो दिलासो। वाह, वाह, वाह। कवी शिवाजी भोळे भाळे। जय जय गुरु तुळा। हो। अशे तराती सेवादास महाराजेन आपण आठवण किदे आणि ओर नावेरो गुणगान किदे। अशे तराती अब ते सर्व आपण सभेचा असे हमार प्रेमी सुज्ञ व्यक्ती हमार माईती चलेगो। ओरे जिंदगीरे माई खूप काही कबार कष्ट करताणी धन संच जोडगो आणि परिवारेन आचे तराती जगान चलेगो। करताणी हमारे लिंबाजी चव्हाण सर, ये हमारे प्रभु महाराजेन मोठे भाई। कारण तो लिंबाजी हनु मत समजा, हमारे लिंबाजी सर प्रभु महाराजेपेक्षा बी प्रेमळ छ। आणि आवडा वेळे माईती, संकटे माईती सुद्धा भाईरे जीवनेन काहीतरी ओरो उद्धार वेई चाय करताणी एक ठिकाणी पण अन्नदान आणि ओरे विशेष नामदान घडायचं करताणी ओनू सामुती भजनी मंडळीन 101 रुपया पारितोषिक देणे मावस। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथ साथ असे हमारे व्यंकटी महाराज रेवा ढोळकेवाडी ओनू सामुती सुद्धा 51 रुपया देणे मावस। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। मेरे भाइयों, संत महात्मा केगे छ, अशी पाखरे येती अनेक समृद्धी ठेवूनी जाती। ओके, अशी पाखरे येती अनेक समृद्धी ठेवूनी जाती। दोन दिवसाची रंगत संगत दोन दिवसाची। हमारे प्रभु महाराज सरीक व्यक्ती ए दुनियारे माई अनेक आयच, अनेक आवच आणि जावच, पण जेर जेर कर्तबगारी, जेर जेर वर्तणूक, एर लार कीर्ती रे जावच, कीर्ती। तमार हमारो जे संबंध छ जिंदगीरो, ई थोडा दनेरो, थोडा। करताणी हमारे प्रभु महाराज ए परिवारे माई जन्म लेताणी एक परिवारे सारू मोटो काम करगे, काम। मेरे भाइयों के, ओ, गरीबा घरे मो जन्म लेताणी मेलगो नामेरी नाम निशाणी। वाह, वाह। ए जीमाजी जावो। ए संसार सजावो। बोल भाई बोल। नीतीरो डंको वजावो नी रे। जीवा, ए जीवा। ए संसार। ए नीतीरो ओ, भाइयो, हमारे मानाजी मामा, येनुरो फार मोटो कुटुंब, पाच बेटा, पाच बेटी, एक कुटुंबेर माई हमारो प्रभु महाराजेरो जन्म हो, जन्म। वो काळेर माई खाय पेरी मोठी अवकाळ होती, अवकाळ। ओरे माईती जीवन जगन काम करगो काम। कारण भाइयो, गरीब घरे मा जन्म ले। हा, मेलगो। ए जीवन। संसार। ए जीवन। हो। ए गरीब परिवारेर माई जन्म लिदो आणि समाजेर माई वावरो आचे तराती की भाई इमानदारीती काम किदो, इज्जत मळायो आणि जीवनेन लाई लाई करताणी, मजुरी करेवाळो मनक्या 5-10 गाडीरो एक मोटो ठेकेदार आणि स्वतःरी चार पाच गाडी लेवाळो असो एक मोटो उद्योगी वेगो, उद्योगी। आणि ए नीतीती जीवनेन सजागो, संसारेन धाटेती सजागो आणि दुनियार माय नीतीरो डंको वजागो, डंको। करताणी भाईयो, गरीब गरीब। जीवन। याडी बापेरी वो मोटी कसोटी। वा भाई वा, भाई वा। माळो मोटो मळी कोनी बाटी। वा, वा, वा। ए वेला ती तन लोटे। आहा। नानक्यार कीदे मोटे। वा भाई वा। कटे ती तन घणे लोटे नी रे। आज हम दो हमारे दो है। आज हमारे काळेम चालरो छ। हमारे मानाजी बापुरे ओरे आयुष्येर माई पाच छोरा आणि पाच छोरी। मोटो कटमाळो, बाटी पाणी सोई छेनी सोई। आणि वो काळेर माई वेलाती दन काढे, वेलाती दन। जना महाराज, ए कटमाळेर माई जीवन जगाय, जीवन। करताय मेरे भाईयो, 72रो दुष्काळ मोठो। वा भाई वा, भाई वा। मळो कोनी अन लता कपलारो तोटो। वा वा। ए भाजी रखा दे बाटी। आहा। ए दलिया मारे मिटी। ओ भाई बोल। हल हल वेगी कसोटी नी रे। वा भाई वा। अय्यो, 72 काळेर मनक्यान प्रत्येकेन लारे लोकून मालम य, अनाजेर सोई कोनी वेती, अन मळतो तो कोनी, पिसा देन बी कोनी मळतो तो ओय अन घरेर माई 10 आपतेरो, जे भार सोसेवाळो हमारो मानाजी नायक, ओ वेळाना हमार मानाजी बापूरो परिवार, एनुन बाटी खायेन कोनी मळी जना भाजीरी बाटी खाते, भाजीरी बाटी। आणि बडे हिमतेती दन लोटे दन। ओरे माईती काई हो, देखता देखता बस बदलगो काळ। वा भाई वा, भाई वा। नानक्यार मोठे से वेगे कमावाळ। वा वा। ए जबाबदार वेगे। आहा। पगे प उबरेगे। बोल भाई बोल। झेरन को कमायेन लागे नी रे। वा भाई। हो। थोडेसे को हमारे प्रभु महाराजेरो जे काही अभिषेक कसे तराती गो, एरो कालखंड म थोडसे को केरो छू, कारण असे सुने माईती विश्व घड्यावाळो मनक्या आपणेन छोडन चले गो, आपणेन छोडन। देखता देखता काळ बदल गो, काळ। नानक्या नानक्या जको मोठे हेगे, मोठे। आणि मोठे हेजार बाद विवाद गो, जेर जको करेन लागे जना महाराज, परिवर्तन हेगो, परिवर्तन। करताणी शून्य माईती विश्व घडायो। वा वा। भांडवलशाहीरो उदय बणायो। वा भाई वा। ए कामेम वेस मळो। आहा। जना लोकून कळो। वा भाई। देखेन दिसावा सारा भोळो नी रे। वा भाई, वा भाई। हमारे प्रभु महाराज जी महाराज। दुसरे मतलब मजुरी करेवाळो, जत मजुरी मळच रप्या 2 रप्यार 4 आठणार मजुरी स्थाने मजल मारेवाळो मनक्या। सुने माईती विश्व घडागो, विश्व। घडागो। ठेकेदार वो भांडवल सायरो उद्योग बनायो, उद्योग। घडागो। ऊ जना काम कीदो, ओर कामेर माई वेस मळो, वेस। जना रोगुन वाटो। प्रभु महाराज हमारो मजुरी करतो तो। प्रभु महाराजेन खायेन बाटी कोनी वेती, पेरेन कपडा कोनी वेतो। आणि आवडा भलो कुकाई हेगो, कुकाई? अनु कोनी हो, ओर जो ईमान वेतो, ओर नीति वेती, ओरो कष्टेरो ओर फळ मळो, फळ। करताळी हमारे सोपान महाराज, जगदंबा देवीरो पुजारी रेवाळो दरणापूर तांडा, ओनु सामुती भजनी मंडळीन प्रभु महाराज आशे तराती जीवन जगो करताळी, ओनु सामुती 51 रुपया भजनी मंडळीन देने मावस। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। गरीब घरे मो जन्म लेता। मळन भळन ऊ से मारे तो तो। वा भाई वा, भाई वा। वेळ वगत बसेल साई वे तो तो। वा वा। मोठे मनेरो साळो। ए दुखियार दुख जाणो। वा भाई वा। जबरीती खरावा तो तो खाणो नी रे। आसो प्रभु महाराज समाधानेती रेवाळो, सुखे दुखे माई, आडी अडचणी माई सहकार करेवाळो मनक्या हमार माईती चलेगो। करताळी, वन कछ मळन भळन साबितेर माई रेतो तो, हसन बोलन रेतो तो। तो मळन भळन रेवाळो, एखादी एखादी मनक्यान कधी सुख दुखेर माई सहकारी वेवाळो, विवाद विवाद माई साथ देवाळो, असो मनक्या, हसतो मनक्या चलेगो, हसतो मनक्या। कारण तो मनन मोठो तो मोठे मनेरो साळो, दुखियार दुख जाणो, आणि जना जना एखादी पंगत बेसाव काय महाराज, पंगत। मनक्यार जेवण वेद आणि शेवटेन लातानी जबरीती प्रत्येकान ओर स्वतः हातेती वाढ करतो तो वाढ। हा, योग, योग लागो, योग, वेगळो। अय्यो, नवे वरसेरो नवीन साल। एक तारखीन गमा बोलाल। ए समी सांजरो मोको, देगो सबेन धोको। संचितेरो लेख कोनी चुकोनी रे। वाह भाई वाह। जाय सारू योग आचो लागच महाराज। आपणे काई माना, गुरु काई संचित रखो। नवे वर्षेरो नवीन साल 1 तारखेन पहिले मिलान, प्रभु महाराज हमार माईती चलेगो, हमार माईती। समी सांजेरो मोको देखताळी, वो दन सुद्धा कार्यक्रम, पण प्रत्येक के लागो थोडा थांबन आवचू, थांबन। आणि साबिते धोको देगो, धोको। आई बात बराबर छ करताळी हमारे भाणजी सुमनबाई देवीदास जाधव। सुभाष देवीदास जाधव आणि सुमनबाई सुभाष जाधव, हे हमारे भाणजे सामुती आणि भाणजी सामुती, दोई सामुती 101, 101 असे भजनी मंडळी देणे मावस। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। चालू कार्यक्रम सुरुवात। गरीब घरे मारे जन्माले। वाह भाई वाह। क्रिया करते जर नी आतो महाराज, एखादी मिना लागिय, आवडा ओरो कौतुक छ, आवडा ओरो कार्य छ, ओर वर्णन करतो, आंकी माई पाणी आवच करताणी, म पछ ऊ आसो वागगो, ऊ आसो कार्य करन चलेगो, ओर नामेती अतरा लोक एस ठिकाणे पर हळहळ करच, तो आपण सुद्धा आसो काम करा काम। आसो काम करा काम। करे। मेरे भाइयो, ए मनक्या, 100 वर्षेर बचेपेक्षा 10 साल बचो रे, पण जीवनेर माई आचो वागो, आचो। कसो? प्रभु महाराजेर नाई, प्रभु महाराजेर। कारण मेरे भाइयो, हो, थोडा दन जगमा बचो जको पण आचो। चार दन जगमा तम बचो वागो पण आचो। थोडा दन जगमा बचो वागो पण। वा, वा। हो, ओर गुण गाय। ऊ कसो वेतो, ऊ कू रेतो तो, ऊ कू वागतो तो, आणि सहकार्य कू करतो तो, ओर वर्ती कसी वेती, ऊ गुण शिका, गुण। या, थोडा दन जगमा तम बचो रिजो पण। ए, ज्ञानेश्वर संत सेवालाल। ओ जग थोडा थोडा साल। ए, तम जाना संत। भाईयो, थोडा दन जगेमा बचो, पण कशे तराती ये दुनियारे माई नीतीती, इमानेती, आचे तराती आचो वागो, आचो। ये दुनियारे माई ज्ञानेश्वर माऊली 20-22 साल बचो, पण इन 1000 वर्षेरो इतिहास मेलगो, इतिहास। 50 सालेर वर सेवालाल बचो, थोडा साल बचो, पण ओर कीर्ती सरेनी कीर्ती। जाओ, संतेन पूछो आणि वसो शिको। थोडा दन जगेमा बचो रिजो पण। ए, राजगुरु भगत सिंह वेगे। मरताणी ओ अमर रेगे। इतिहास वनुरो आचो रिजो पण। राजगुरु भगत सिंह वेगे। ओ मरताणी अमर रेगे। इतिहास वनुरो आचो रिजो पण। मित्रो, शेळी हेताणी 1000 साल जगेपेक्षा वाघ हेताणी एकादी वर्षे बचो रे, पण आचो वागो करताणी ये हमारे देशेरे माई राजगुरु भगत सिंह ए फार कमी काळ बचे, पण वो जायेर बाद भी आज वनुरो इतिहास रेगो, इतिहास। वोरे सारू इतिहास वाचो, इतिहास। वाचो। या तो काई वे बंद करणी दिखावो गमान। काई व्यर्थ धर्म गमान। ओ समजाना जीवनेना। भीमाजी शिकला। परू महाराजेर आदर्श लेला आणि वोरो सरीको आपण वागेरो देखा भिया, बद करणीती, गर्वेती, अभिमानेती, खोटे कर्मेती आपणेन काई काळो मळे, काळो। कलंक लाग जाय, कलंक। ओरे सारू जीवनेर माई शिस्त रखावो, शील रखावो। मनक्या बरो माणुसकी दिवावो। सेवा केरो जीवे मदन। त्याच्यामुळे विसारो दिने। फक्त बक्कळ बोलेवाळ छा, जे सारू आपण बेटे छा, ज्यादा टाइम हुए तरी, म मारे पुरता आता कार्यक्रम विराम देवाळो छू, कारण आपण प्रभू महाराजे पूरे आदर्श लेताणी आपण जर आते ती जर आपणे राहणीमान, आपण रणसण जर बदलाया, तो आपणेन सुद्धा लोक हानो आसो की आसो। हॅलो, समोर चालेवाळो हमारो लाखा बंजारा यूट्यूब चॅनल सुभाष राठोड, ए समाजेर माई अच्छे तरह उत्तमपणे काम करे छ आणि नेहमीच एनो कार्यक्रम देखियो आणि सबस्क्राईब करियो, असो म तमने विनंती करू छू आणि कार्यक्रम रजावू छू। पंढरीनाथ भगवान की जय।